शिवरीनारायण म प्रशासन के कार्यवाही ले व्यापारी नाखुश हे। कार्यवाही के कारण व्यापारी मन परेशान हे। नाखुश होके व्यापारी मन के द्वारा नगर पंचायत सीएमओ अउ नगर पंचायत अध्यक्ष कना गुहार लगाए जात हे। दरअसल मामला ए हे के बिहाव के सीजन चलत हे अउ सब्बो व्यापारी अपन दुकान भर के रखिन हे अउ ओमन कना पर्याप्त जगह नइ होय के कारण ओमन अपन सामान दुकान ले बाहिर रखत हे। सीजन होय के नाम ले भीड़-भाड़, जाम के स्थिति हो जाथे, जेखर कारण ट्रैफिक व्यवस्था बदहाल हो जाथे। बदहाल स्थिति ला देखत हुए थाना प्रभारी माधव टंडन अउ पुलिस स्टाफ के द्वारा व्यापारी मन के सामान जब्ती करे के कार्रवाई करे गइस, जेकर ले गुस्साए व्यापारी मन नगर पंचायत शिवरीनारायण के घेराव करे के सोचिन। फेर थाना प्रभारी, नगर अध्यक्ष अउ सीएमओ द्वारा व्यापारी मन ला समझाइश देके ओमन ला शांत करा देहे गइस। शिवरीनारायण मुख्यतः एक व्यापारिक नगर है। प्रतिदिन बड़ी संख्या में, शादी विवाह का सीजन है, बड़ी संख्या में लोग यहाँ खरीदारी करने के लिए आते हैं। इससे ट्रैफिक जाम की समस्या प्रतिदिन होती है और दूसरी तरफ दुकानदारों को डिस्टर्ब करने से उनका व्यापार भी प्रभावित होता है। इसलिए आज यह बीच का रास्ता निकाला गया कि दुकानदार अपने सामान को नाली के ऊपर तक रखें, उससे नीचे सामान को न रखें और बड़ी संख्या में लोगों का, जिन वाहनों से आते हैं, उनको भी खड़ा करना मजबूरी होता है। इसलिए जो बॉम्बे मार्केट में सड़क की पट्टी है, यथासंभव सड़क की पट्टी के अंदर ही लोग अपने वाहन को रखेंगे। और आज यह तय हुआ कि उसके बाद अस्थायी जो पार्किंग है, जो आसपास उपलब्ध पार्किंग का उपयोग किया जाएगा, लेकिन कोई भी दुकानदार नाली के बाहर अपने सामान को नहीं निकालेगा और न ही बीच सड़क में अपने बड़े गाड़ियों को खड़े करेगा। यदि ऐसा कोई करेगा तो पुलिस प्रशासन उस पर कार्रवाई कर रही है। व्यापारी मन द्वारा नगर पंचायत सीएमओ कना अउ नगर पंचायत अध्यक्ष कना गुहार लगाए गए हे। बहरहाल, अब कार्रवाई के बाद ट्रैफिक स्थिति सुधरत हुए नजर आत हे। पामगढ़ ले डिजिटल रिपोर्टर विजय टंडन के रिपोर्ट।